नमस्कार बंधुरा शकुन्तला रान्नाघरे आपनादेर स्वागत। आज आमी आपनादेर सुजिर नरम तुलतुले दूध पुली पिठे रेसिपि शेयर करब। एत सुंदर खेते जे मुखे दिलेई मिलिए जाबे और एटा बानानो किन्तु भीषण सहज। ताहले चलुन रेसिपि स्टार्ट करी। प्रथमे भेतरे पुरटा तैरी करे नेब। तार जन्य एकटा कड़ाइते दिए दिलाम गुड़ दिए ताते अल्प परिमाण जल दिए दिलाम गुड़टा मेल्ट होवार जन्य। एबार एई गुड़टा भालो करे मेल्ट करे नेब। देखुन गुड़टा भालो करे मेल्ट हये गेछे। एबार एते दिए देबो एक बाटी कोड़ा नारकेल गुड़ेर संगे भालो करे नेड़े चेड़े मिक्स करे नेब। आमी एखाने एमनि गुड़ नियेछि, आपनादेर काछे जोदि खेजुरेर गुड़ थाके ताहले सेटाई निये नेबेन। आमार काछे छिलो ना ताई आमी एटाई नियेछि। आर परिमाणटा आपनादेर पछन्द मतो कतटा मिष्टि खाबेन सेई हिसाबे निये नेबेन। देखुन 2-3 मिनिट नाड़ाचाड़ा करे रान्ना करार पर जलटा शुकिये गेछे। एबार एते दिए देबो 2 बड़ चामच गुঁড়ো दूध। आपनादेर काछे जोदि खोया क्षीर आछे ताहले गुঁড়ো दूध देওয়ার दरकार नेই, खोया क्षीर दिए देवें। जेहेतु आमार काछे खोया क्षीर छिलो ना ताई आमी 2 चामच गुঁড়ো दूध दिए दिलाम। एबार एटाके भालो करे मिक्स करे नेब। भालो करे मिशिए नेওয়ার पर एबार एते दिए देबो 2-3টে থেতো करा छोटो एलाच दिए आबारो भालो करे एकटु नेड़े चेड़े मिक्स करे नेब। नारकेलेर पुरटा एखाने रेडी हये गेल। एखन ग्यासेर फ्लेम अफ करे पुरटा आलादा पात्रे नामिए ठंडा होते देब। एबार नेक्स्ट प्रसेसे যাব। सुजिर डोटा बानिয়ে नेब। तार जन्य ग्यासे एकटा कड़ाई बसिয়ে दिয়েছি। ताते दिए देब 1 चामच घी देওয়ার पर ओते दिए देब 4 बाटी जल। तार कारण आमी एखाने 2 बाटी सुजी नेब, तार जन्य 4 बाटी जल निते हबे। एबार एते परिमाण मतो नुन दिए देब। नुन दिए जलटाके फुटते छेड़े देब। ग्यासेर फ्लेम हाई थाकबे। देखुन जल फुटते शुरू हये गेछे। एबार एर मধ্যে दिए देब सुजी दिए ग्यासेर फ्लेम लो करे दिए भालो करे मिक्स करते थाकबो। मिक्स करते करते एकटा डोয়ের मতো तैरी हये जाबे। नाड़ते नाड़ते सुजिर डोटा भालोभाबे तैरी हये गेछे। डोटा ठीकठाक सेদ্ধ हयेछे किना सेटा बोझार जन्य एभाबे एकटु हाथे करे निये देखते हबे। जोदि हाथे आठार मतो लेगे जाच्छे ना ताहले जानबेन जे डोटा पुरोपुरि पारफेक्टली तैरी हये गेछे। देखुन एखाने आमार हाथे लागछे ना, तार माने डोटा पुरोपुरि रेडी हये गेछे। एबार एटाके एकटा थालाय नामिये नेब। एखाने एकटा थालाय आमि एकटु तेल बुलिये निচ্ছি, आपनारा घिও दिते पारेन। सुजिर डोटा थालाय रेखे हालका एकटु ठंडा होते देब। एखन अनेक गरम आछे। কিছুক্ষণ রেখে দেওয়ার পর ভালো করে ডোটা চটকে নিতে হবে। সুজির ডোটা পুরোপুরি ঠান্ডা করলে চলবে না, তাতে সুজির ডোটা শক্ত হয়ে যাবে। তার জন্য হালকা গরম থাকা অবস্থাতে ভালো করে ঠেসে ঠেসে চটকে নিতে হবে। এবারেতে দিয়ে দেব 2 চামচ ময়দা দিয়ে আবারও ভালো করে ঠেসে নেব। সুজির ডোটা যত ভালো করে ঠাসা হবে পিঠেগুলো তত সুন্দর হবে। দেখুন সুজির ডোটা খুব ভালো করে আমি ঠেসে মসৃণ করে নিয়েছি। এবার এর থেকে ছোট ছোট লেচি বানিয়ে নেব। लेचि खूब बेशी छोटो छोटो करब ना, एरकम एकटु मीडियम साइजेर बानाबो। एबार एकटा लेचि निये एरकम हाथे घुरिয়ে घुरिয়ে एकटा बाटिर शेप मतो बानिয়ে नेब। तारपर भेतरे नारकेलेर पुर दिए देब। पुरटा किन्तु एकदम ठंडा हये गेछे। 1 থেকে 2 চামচ मतो पुर दिए तारपर मुखटा चेपे चेपे बंद करे देब। पिठे तैरी करार समय यदि हाथे लेगे लेगे जाए ताहले एकटु शुकनो आटा बा मयदा पाशे राखबेन। तारपर एइभाবে पिठेगुलो बानिয়ে नेबेन। पिठेगुलो आमी बेशी बड़ बानाइনি, आपनादेर जेमन पछन्द तेमन साइजेर बानिয়ে नेबेन। देखुन एकटा तैरी हये गेल। एइभाবে बाकिगुलो बानिয়ে नेब। देखुन एखाने आमी कतगुलो पिठे बानिয়ে रेडी करे निয়েছি। पुरो डोटाते बानाइনি, ओटा परे अन्य किछु बानिয়ে नेब। एबार एदिके एकटा कड़ाई बसिয়ে দিয়ে ओते 1 लिटार आमी फुल फैट मिल्क দিয়ে দিয়েছি। গ্যাসের ফ্লেম মিডিয়াম রেখে এটাকে একটু গরম হতে দেব। একটু গরম হয়ে গেলে এতে দিয়ে দেব 2 চামচ গুঁড়ো দুধ। গুঁড়ো দুধ দিলে দুধটা তাড়াতাড়ি গাঢ় হয়ে যাবে আর টেস্টটাও ভালো হবে। এবার এটাকে মিক্স করে অনবরত নাড়তে হবে, না হলে কড়াইতে দুধটা লেগে যেতে পারে। দেখুন দুধটা ফুটতে শুরু হয়ে গেছে। কিছুক্ষণ ফুটিয়ে গাঢ় করে নেব। এবারেতে আমি ফ্লেভারের জন্য দিয়ে দিচ্ছি ছোট এলাচ থেতো করা 2-3টে। মিক্স করে নিলাম। এবারে দুধটাকে ভালো করে একটু গাঢ় করে নেব। দুধটা ফুটে অনেকটা গাঢ় হয়ে এসেছে। এবারেতে আমি মিষ্টি অনুযায়ী চিনি দিয়ে দিচ্ছি, আপনারা গুড়ও দিতে পারেন। চিনি দিয়ে মিক্স করে নেব। তারপর আবারও কিছুক্ষণ ফুটিয়ে নেব, কারণ চিনি দিলে দুধটা একটু পাতলা হয়ে যায়। দেখুন দুধটা অনেকটা গাঢ় হয়ে গেছে। এবার এতে একটা একটা করে পুলি পিঠে দিয়ে দিচ্ছি। একটা একটা করেই দিয়ে দেবেন। একসঙ্গে সব ঢেলে দিলে দুধটা হঠাৎ গরম কমে যাবে,
তাতে পিঠেগুলো ফেটে যেতে পারে, তাই একটা একটা করে দিয়ে দিতে হবে। সব পিঠেগুলো দুধের মধ্যে দিয়ে দেওয়ার পর সঙ্গে সঙ্গে নাড়বো না, একটু ফুটতে শুরু করলে তারপর আস্তে আস্তে একটু নেড়ে নেব। এইভাবে 5 মিনিট মতো ফোটাতে হবে। 5 মিনিট থেকে বেশি ফোটাবো না, কারণ এটা সুজির পিঠে, তাই বেশিক্ষণ ফোটালে সব ভেঙে যাবে, ভেঙে দুধের সঙ্গে মিশে যাবে। আর সুজি তো প্রথম থেকেই সেদ্ধ করাই আছে, তাই 5 মিনিট মতো ফোটালেই হয়ে যাবে। দেখুন দুধ গাঢ় হয়ে গেছে, এর থেকে বেশি আর গাঢ় করব না, কারণ ঠান্ডা হয়ে গেলে আরও একটু গাঢ় হয়ে যাবে। এখানে আমার সুজি পিঠেটা 5 মিনিট ফোটানো হয়ে গেছে। এবারে গ্যাসের ফ্লেমটা অফ করে দেব। আপনারা এটাকে গরম গরম খেতে পারেন বা একটু ঠান্ডা করেও খেতে পারেন। তাহলে দেখলেন কত সহজে তৈরি হয়ে গেল সুজির দুধ পুলি পিঠে। তাহলে আজকের রেসিপি কেমন লেগেছে কমেন্ট করে জানাবেন। ভালো লাগলে একটা লাইক করবেন আর শেয়ার করবেন। যদি চ্যানেলকে এখনও সাবস্ক্রাইব করেননি তাহলে এক্ষুনি সাবস্ক্রাইব করুন। তাহলে আজ এই পর্যন্ত, চলে আসবো আর একটা অন্য কোনো রেসিপি নিয়ে। ততক্ষণ ভালো থাকবেন, সুস্থ থাকবেন। থ্যাঙ্কস ফর ওয়াচিং।